अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां अवां जो पंहिंजो अदाकार काज़ी अब्दुल सत्तार। अवां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल सत्तार काज़ी व्लॉग। जी हाँ दोस्तो, जीअं त अवां ॾिसो पिया ऐं ॾिसी रहिया हूंदव, सोप सीरियल दुलाब जी 48, 49 ऐं 50 क़िस्तूं हली चुकियूं आहिनि, याने 50 पूरी थी चुकी आहे। ऐं हिन 50 में जेको हींअर ड्रामो थी वियो आहे, तमामु ज़बरदस्त मज़ेदार ड्रामो थी वियो आहे। ऐं हिन ड्रामे बाबति मां अव्हां ताईं पहुचाईंदुसि गुज़िरियल क़िस्त जी अपडेट। जेके दोस्त इन क़िस्त खे न ॾिसी सघिया आहिनि, उन्हनि दोस्तनि जे लाइ ही आहे अपडेट जेका मां अव्हां दोस्तनि ताईं पहुचाइण वारो आहियां। अव्हां दोस्तनि खे जेका ही पहुचाईंदुसि अपडेट, उहा आहे क़िस्त नंबर 50 जी जेका क़िस्त असांजा दोस्त न ॾिसी चुका आहिनि, उन्हनि जे लाइ मां ही अपडेट पहुचाइणु चाहियां थो। मां उमेदु कयां थो त मुंहिंजो ही वीडियो अव्हां दोस्तनि जे लाइ, अव्हां पहिरीं प्यारनि जे लाइ तमामु हिकिड़ी बहितरीन जेको आहे रहनुमाई कंदो, बहितरीन हिकु अपडेट अव्हां ताईं पहुचाईंदो। ऐं मुंहिंजे हिन वीडियो खे मां अव्हांखे ॿुधाईंदो हलां त मुंहिंजे हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा कयो। आख़िर ताईं ॾिसण सां इहो आहे जो अव्हां दोस्तनि जो जेको सहकार आहे, अव्हां दोस्तनि जो जेको प्यारु आहे, अव्हां दोस्तनि जो जेको साथ आहे, उहो मूंसां हमेशह गॾु रहंदो। ऐं मां उन सां अव्हां जो जेको आहे हिकु एहसानमंद बि रहंदुसि। मां अव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त क़िस्त नंबर जेका 50 आहे, उन 50 क़िस्त में जेको थियो, जेको न थियो, जेको थियण वारो आहे, उन बाबति अव्हां दोस्तनि ताईं अपडेट पहुचायां थो पियो। त सभ खां पहिरियां मां अव्हां दोस्तनि खे इहा गुज़ारिश कंदुसि, जेकॾहिं अव्हां आयो मुंहिंजे हिन चैनल ते नया, त बराए महिरबानी सभ खां पहिरियां त अव्हां मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण खां पोइ बेल आल बटन खे दॿायो, त जीअं मुंहिंजे अचण वारी जेका न्यू वीडियो आहे, उनजो नोटिफिकेशन अव्हां जे मोबाइल, टच मोबाइल में अची वञे ऐं अव्हां उहो वीडियो बआसानी ॾिसी सघो। त दोस्तो, मां अव्हां दोस्तनि खे गुज़ारिश कंदो हलंदुसि, सब्सक्राइब करण खां पोइ बेल आल बटन दॿायो ऐं मुंहिंजे हिन वीडियो खे लाइक कमेंट कंदा हलो। ऐं पंहिंजो नालो, पंहिंजी सिटीअ जो नालो, पंहिंजे कास्ट जेका आहे उहा लिखी कमेंट में ॿुधायो, त मां अव्हां दोस्तनि जो शुक्रियो अदा कयां ऐं कंदो रहंदुसि। ऐं जेके दोस्त हींअर अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब न करे चुका आहिनि, त उन्हनि खे वरी बि इहा गुज़ारिश कंदुसि त बराए महिरबानी मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आल बटन खे दॿायो, त जीअं अचण वारी मुंहिंजी न्यू वीडियो अव्हां बआसानी ॾिसी सघो। त दोस्तो, जीअं त अव्हां 50 नंबर क़िस्त जेके दोस्त न ॾिसी चुकिया आहिनि, उन्हनि जे लाइ इहो आहे मुंहिंजी चवणी त जेको पहिरियों सीन लॻे थो, पहिरियों ई सीन मलूक पंहिंजी घरवारी ऐं कुंज खे कुटे थो, जेका उहो पाणी उनखे ॾियण जे लाइ अचे थी पई, जंहिं ते मलूक खे चिड़ अचे थी त तूं अॻ में कहिड़ो भलो कमु कयो आहे जो हींअर मुंहिंजे साम्हूं अचे थी। मूं तोखे केतिरा दफ़ा चयो आहे त मुंहिंजे साम्हूं न ईंदी कर, जंहिं ते मलूक जी घरवारी उनखे चयो त खिरणी शिरणी जेको नालो उनखे सॾे थी, त उन ते मलूक कावड़ में अची करे कुंज खे बि जेको आहे चंबा चुंबा हणे थो ऐं हुनखे बि चंबा चुंबा हणी निकिरी वञे थो। ऐं उन खां पोइ जेको आहे हिकिड़ो ॿियो सीन लॻे थो, उहो लॻे थो मीर शहनवाज़ ख़ान जो। मीर शहनवाज़ ख़ान जेको मोलू जेको कमदार आहे, उन कमदार खे चए थो त मूंखे लॻे थो त सोढल गुलक परीअ खे भॼाए वियो आहे। हाणे इहा ख़बर कीअं लहणी पवंदी, इहो हाणे कमु तुंहिंजो आहे ऐं तूं ई इहा ख़बर मूंखे हाणे ॾेई सघे थो। त जंहिं ते मोलू हुनखे चए थो त इहो मुंहिंजो 5 मिंटनि जो खेल आहे, मां इहा ख़बर अव्हांखे शाम ताईं हर हाल में आणे ॾींदुसि।
मोलू इहो चई निकिरी वञे थो ऐं हेॾां वरी ॿियो सीन लॻे थो अलण ऐं वसाए वारनि जो जेको बाइक मुराद ख़ान वारनि जी जेकी बाइक आहे मोटर साइकिल उहो रस्ते ते किरियल हूंदो आहे ऐं उनजी निशानदेही इहे करे ईंदा आहिनि। उन खां पोइ वरी हिकिड़ो ॿियो सीन लॻे थो उहो सीन लॻे थो मीर मंसूर ख़ान जो। जी हा, मीर मंसूर ख़ान जो सीन लॻे थो जेको अम्मा साइण खे चए थो त जेको असांजो साथी ज़फ़र मारिजी वियो ऐं उहो कीअं थो थी सघे त अहिड़ो ॾोह वारो कमु कीअं थो करे सघे। इहा सारी चाल चालाकी जेका आहे उहा DSP ऐं इंस्पेक्टर पुलिस वारनि जी आहे, जंहिंजे करे उहा पंहिंजी अम्मा साइण खे सम्झाइणु चाहे थो त अम्मा साइण हुनखे चए थी त किथे इहा दुश्मननि जी चाल त न आहे। पोइ बि मंसूर ख़ान चए थो त इहा दुश्मननि जी चाल न बल्कि इहा पुलिस जी हिकिड़ी चाल आहे। त दोस्तो उन खां पोइ वरी हिकु ॿियो सीन लॻे थो मिठू वारनि जो। मिठू ऐं हुनजे भाउ जो सीन लॻे थो जेको पंहिंजे पीउ सां वेठल हूंदा आहिनि। पीउ हुनखे चवंदो आहे मिठूअ खे बाबा हाणे मिठू कमाइणु लॻो आहे त मां हाणे मिठूअ जो जेको रिश्तो मोलू वारनि जी जेका भेण आहे मोलू कमदार जी उहा उन खां घुर कयां थो। जंहिं ते हुनजो ॿियो भाउ चए थो त उहा त मुंहिंजी जेको आहे पसंदि आहे, हीउ कहिड़ो हुनखे पसंदि करे हुनजी ॾिठल ई न आहे। जंहिं ते ॿी भाउ ॿकजी पियो वञे था। कॉमेडी सीन आहे, वरी अंदरि भॼी वञे थो, होॾां वरी लॾू अलाए छा खाईंदो वापसि अचे थो। ऐं उन खां पोइ वरी इहो सीन जीअं ई कट थिए थो पियो त मथां वरी साॻियो ई सीन मीर शहनवाज़ ख़ान जो सीन लॻे थो जेको मोलूअ खे पुछा करे थो छा थियो छा न थियो। उन खां पोइ वरी मुराद ख़ान वारनि जो सीन लॻे थो जंहिं ते मुराद ख़ान खे पंहिंजी घरवारी चवंदी आहे मरियम त अदी वारियूं आहियूं, चाचो चाची आया हुआ ऐं सोटल जे बारे में चवनि पिया त सोटल अहिड़ो गंदो कमु करे वियो आहे, असां जेको आहे सोचे नथा सघूं ऐं असांजे सोटल खे तव्हां माफ़ु कयो। जंहिं ते मुराद ख़ान चए थो त तूं मरियम खे ॿुधाए त छा सोडल खे माफ़ु करे सघिजे थो, सोडल कमु ई अहिड़ो कयो आहे। बहरहाल मरियम अलाए छा आहे नालो आहे जेका मुराद जी जेका घरवारी आहे। ऐं उन खां पोइ वरी जेको आहे इन्हनि खे वरी अलान ऐं मींहं वारनि जो जेको आहे वरी सीन लॻे थो। उहे वरी पीरल खे ॿुधाइनि था त बाबा हीअ मोटर साइकिल बंदि जे कच में पियल हुयो जिते जेको आहे त तव्हांजी मोटर साइकिल, जिते पीरल चए थो त असांजी मोटर साइकिल जहिड़ियूं आहिनि, हीअ असांजी मोटर साइकिल न आहे। ऐं हिन जी मोटर साइकिल ॾिठी न ॻाल्हि न पंधु, पोइ बि हिननि खे चई छॾे थो त हीअ असांजी न आहे। ऐं होॾां वरी पीरल अचे थो, वरी रस्ते में वरी हिनखे मोलू मिले थो। मोलू खे चए थो त अलाह खे मन अहिड़ो को कुधो कमु न कजांइ जंहिंजे करे जेको आहे पूरे तर में जेको आहे भंभण मची वञे ऐं बाहि ॿरी वञे नथा। अगरि अहिड़ो कमु शैतानी अहिड़ो कयूं त तोखे असां ऐं मुराद ज़िंदा कोन छॾींदा। वरी मोलू पोइ बि नथो रहे ऐं पंहिंजी भेण खे मुराद जे घर ऐं सोडल वारनि जे घर मोकिले थो, जेका उहा अंदरि जासूसी लाहिण जे लाइ वञे थी, जितां उहो ख़ाली हथे मोटी अचे थी। वरी बि जेको आहे सोडल जे घर वञे थी, उतां बि साॻियो ई जेको आहे न ख़बर लही अचे थी त उते न ई कूंज आहे, न ई उते गुल परी आहे, न ई सोडल आहे। वञी पंहिंजे भाउ खे ॿुधाए थी। भाउ वरी उतां अची करे पंहिंजे मीर शाहनवाज़ ख़ान खे जेको मोलू आहे मीर शाहनवाज़ ख़ान खे अची ॿुधाए थो। मीर शाहनवाज़ ख़ान चए थो त हाणे ईंदो मज़ो, हाणे मुराद ख़ान खे जेका बदनामी लिकाइणु पियो चाहे त हाणे इहा बदनामी उनखे पंहिंजी गिचीअ में पइजी वेंदी। त मीर शाहनवाज़ इन मौक़े जी तलाश में हो त किथे मूंखे इहा थोरी ख़बर लॻे। ऐं होॾां वरी जेको आहे पीरल अचे थो मुराद ख़ान वटि ऐं पीरल अची मुराद ख़ान खे चए थो त ॾे ख़बर। मुराद चए थो त अलीअ सां तुंहिंजो राबितो थियो जेको जॾहिं तूं हुनखे चयो त तूं जंहिं कम जे लाइ वञे थो त उन सां मूंसां पल पल जी मूंखे रिपोर्ट ॾींदो रहिजांइ किथे पहुतो आहीं किथे न पहुतो आहीं। ऐं उन ते पीरल उनखे चयो त अदा हिकिड़ी ॿी बि ख़बर आहे, अञा थी उनजो नंबर पावर ऑफ वञे थो, अलीअ जो उन सां को राबितो नथो थिए। ऐं मां ॿाहिरि वियो हुउसि त मूंखे अलन ऐं मीहल वारा मिलिया हुआ, उहे चवनि पिया त अलीअ जी मोटर साइकिल बंदि जी कच्छ में किरी पई हुई, जंहिं ते
मूं हुनखे चयो त इहा मोटरसाइकिल असांजी न आहे, इहा मोटरसाइकिलनि जहिड़ी। उनजे बावजूदि जंहिं ते टप खाई मुराद ख़ान उते त उते छा पोइ जल्दी जेको आहे अली ख़ान जो नंबर मिलाए। अली ख़ान जो नंबर मिलाइनि त अली ख़ान जो नंबर नथो मिले ऐं मुराद जेको आहे बसि उथी करे तकड़ि मां चए थो त तूं वारो कर मोटरसाइकिल कढ त मां ॿार अली जेको आहे अलीअ जी ॻोल्हा कयूं था। ठीकु अहिड़ीअ तरह ई ॿार निकिरी वञनि था ऐं जेको आहे होॾां वरी मीर शाहनवाज़ ख़ान जो सीन लॻे थो। जेको मीर शाहनवाज़ ख़ान वटि उहो अचे थो माण्हू जेको हाशिम हिनखे चए थो त मां तुंहिंजो कमु करे आयो आहियां। जेको मंठार जो माण्हू आहे मंठार अची हुनखे चए थो मीर शाहनवाज़ ख़ान खे त जंहिं कम जे लाइ हमराह खे मोकिलियोसीं उहो कमु हमराह करे मोटी आयो आहे। जंहिं ते उनखे वठी अचे थो हाशिम खे। हाशिम हिनखे चए थो मां अहिड़ो कमु करे आयो आहियां जहिड़ो कंहिं न कयो हूंदो। जंहिं ते मीर शाहनवाज़ ख़ान जो जे करे अगरि इहो तूं कमु करियो त हिनमहिल ते अञा ताईं मुराद वारनि ते इहा ख़बर छो कोन पहुती आहे। चए थो त मां कमु अहिड़ी जाइ ते करे आयो आहियां त उहे शाम ताईं उन्हनि खे ज़रूरु ख़बर पइजी वेंदी कंहिं बि हाल में। त दोस्तो ही हुई 50 नंबर क़िस्त जी जेका पूरी अपडेट अवां दोस्तनि ते पहुचाई। ऐं हाणे ॾिसो पिया त अली ख़ान जो जेको आहे मरण जी तस्दीक थी आहे या न थी आहे या अॻिली क़िस्त में उनखे ॾेखारींदा। अली ख़ान खे मुअल ऐं जेको आहे ही ओॾां वञे थो पियो ऐं छा उहो जेको आहे सोल्जर कंहिं वटि लिकल आहे कहिड़ो माण्हू आहे उन बाबति बि अवां दोस्तनि खे क़िस्त नंबर 51 में सारी अपडेट ॾींदासीं इनशा अल्लाह। उमीद कयां थो त मुंहिंजो हीउ वीडियो अवां दोस्तनि खे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं पसंदि आयो आहे त मुंहिंजे हिन वीडियो खे लाइक कमेंट ज़रूरु करो। ऐं मां अवां दोस्तनि खे वरी बि इहा गुज़ारिश कंदो हलंदुसि त जेकॾहिं दोस्तो अवां मुंहिंजे हिन चैनल ते न्यू आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण खां पोइ बेल आल बटन खे दॿायो त जीअं मुंहिंजी अचण वारी जेका न्यू वीडियो आहे उनखे अवां आसानी ॾिसी सघो। त दोस्तो तव्हां दोस्तनि जी वॾी वॾी महिरबानी। अलाह करे ख़ुशि हुजो आबाद हुजो हमेशह गुलनि जीअं टहिकंदा टिड़ंदा रहो इहा ई मुंहिंजी दुआ आहे। ऐं कुझु दोस्तनि जा जेको आहे मां नाला खणंदुसि। बहरहाल इन जेके ॿ वीडियो मूं रखिया आहिनि उन्हनि दोस्तनि जा कमेंट ई कुल ॿ या टे आया आहिनि। उहो जेको बसि हिकु ई मुंहिंजो भाणेजो आहे जेको असगर अली थेबो साहिबु उनजी वॾी महिरबानी। त असगर अली थेबो साहिबु अलाह जी महिरबानीअ सां अलाह जे फज़ल सां मुंहिंजी ॿनी आहे उहा बि 1 एकड़ जेके अबनि ॾाॾनि खां वठी आहे ऐं हुनखे आऊं पाणी संभालींदो आहियां ऐं हुनमें कणिक लॻाई आहे माशाअल्लाह। कणिक खे पाणी वग़ैरह बि लॻायो आहे ऐं दुआ कयो त इनशा अल्लाह उहा कणिक सुठी थिए ऐं सुठी पैदावार ॾिए ऐं ॿिज बि जेको आहे तमामु ज़बरदस्तु लॻायो आहे। अलाह हुनमें बरकत ॾिए। अलाह साईं हुनमें जेको आहे खोड़ थिए त जीअं पूरे साल जो गुज़र सफ़र थी वञे। त अवां दोस्तनि जी वॾी महिरबानी। या अॻिले वीडियो में मां हिकिड़ो मैसेज अवां दोस्तनि जे लाइ छॾियो त जेके कमंद जूं ट्रालियूं या गाॾियूं कहिड़े बि क़िस्म जूं या ॻोठनि में आम तौर ते मिटीअ जूं ट्रालियूं भरिजी अचनि थियूं या ॻोठनि में या शहरनि में अचनि थियूं त उन्हनि जे पोयां काफ़ी जेको आहे न ॿार डोड़ंदा पोयां कढ लॻंदा आहिनि। त मां इहा गुज़ारिश कंदुसि त पंहिंजे उन्हनि जे जेके वालदेन आहिनि त उहे उन्हनि ॿारनि ते थोरो कंट्रोल करनि ऐं वधि में वधि तालीम जी तरफ़ उन्हनि खे मुतवजा करनि त जीअं उन्हनि में शऊर पैदा थी वञे। ऐं मां त चवंदुसि त अवां दोस्तनि जो साथ हमेशह मूंसां गॾु रहे। अव्हां खे सुठा मैसेज अव्हां खे सुठा जेको आहे सबक़ु आमेज़ हिकिड़ा मैसेज ॾींदो हलंदुसि त जंहिंमां असांजो जेको आहे हिकिड़ो इहो मैसेज सदका जारिया सम्झी करे शेयर बि कंदा वञो। ऐं थी सघे थो त को बि असांजो हिकिड़ो दोस्त बि पंहिंजे ॿारनि खे अगरि कंट्रोल में आणे छॾियो त ईअं सम्झंदो त असांजो बि जेको आहे न सदका जारिया में हिसो मिली वेंदो। ऐं चवंदा आहिनि नेक कम में देरि न करणु घुरिजे। नेक कमु आहे ऐं नेकियूं मुफ़्त में कमाए वठो। दोस्तो हीअ आहे नेकी कमाइण जो वक़्तु। ऐं अलाह करे ख़ुशि हुजो आबाद हुजो। मां त चाहियां थो इहो साथ हमेशह रहंदो इनशा अल्लाह। पंहिंजो वरी मिलूं था पाण हिकिड़े नए वीडियो में। ऐं तेसीं ताईं मां अवां दोस्तनि खां वठंदुसि इजाज़त। पाकिस्तान ज़िंदाबाद। जिए लतीफ़ जी नगरी जिए लतीफ़ जी ॿोली जिए सिंध में रहंदड़ असांजा सिंधी अबोज मारवाड़ा हमेशह आबाद रहनि ख़ुशि रहनि
सदाईं ख़ुशियूं माणनि, सदाईं ख़ुशियूं माणनि। अलाह उन्हनि खे आबाद रखे। अलाह अवां सभिनी दोस्तनि खे आबाद रखे। अलाह अवां जो जेको आहे मन जूं मुरादूं पूरियूं करे। अलाह साईं अवां जा जेके नेक तमनाऊं आहिनि उहे अलाह साईं अवां जी पूरियूं करे। इनशा अज़ीम अलाह साईं अवां खे सिहत, तंदुरुस्ती, शफ़ा कामिला अता फ़रमाए। इहा ई मुंहिंजी दुआ आहे सभिनी दोस्तनि जे लाइ। ऐं वरी बि ॿीहर उन दोस्तनि खे इहा ई गुज़ारिश कंदुसि त आख़िर ताईं मुंहिंजे हिन वीडियो खे ॾिसंदा करो। आख़िर ताईं ॾिसण सां तव्हां दोस्तनि जो जेको हीउ प्यारु ख़ुलूस उहो मुंहिंजे लाइ वॾो हिकिड़ो एज़ाज़ु आहे। ऐं वरी महिरबानी तव्हां दोस्तनि जी। जुदा न फिदा, पाकिस्तान ज़िंदाबाद। अल्लाह हाफ़िज़।